ए पिंकी, ढंग तै करिए पीसणा, इसमें माटी सै। हाय माँ, मन्ने के दिखदी कोनी इसमें माटी है, अर ढंग तै लाग रही हूँ करण। थमने ठेका ले राख्या के बीच में आके इन काम का टोकण का माँ बेटियां ने? ये तो फिर के हो गया? तू न्यू कुकर बोलै है? मन्ने न्यू ए कहा है, दाऊ कर लिए पीसणा। माँ, दिमाग खराब पहले में हो रहा है, तू और ना कर ले बीच में आके। ओए, तेरा रोज के रोज क्यां तै दिमाग खराब रहवै है? रहवै क्यां तै कोनी, कितने दिन होगे मन्ने न्यू कहंदे ने, मन्ने बाजार में ले चालो, मन्ने सामान ल्याणा है मेरा थोड़ा बहुत, कुछ भी कोनी रह रहा, कितने दिन होगे। बस, आजकल आलियां का तो इस बात खातर दिमाग खराब रहवै, शहर में ले जा, शॉपिंग करा ल्यावै तो दिमाग ठीक है, नहीं दिमाग खराब है। तेरा बेटा तो मन्ने रोज ल्यावै है घुमा के न, है ना, कारां में बैठा बैठा के न। ये टेम होगा और हाथ में पीसे होंगे तो तन्ने शहर में भी ले जाएगा, उसकै कोई दूसरी कोनी आ रही, रहण दे, ले जाएगा। मेरे खातर कड़ै टेम अर ना मेरे खातर रपिये होवैं उन पै, अर घणी सह तो मन्ने लागै तू ए देवै है। मैं के सह दूं हूँ, हैं? मन्ने तो उसतै भी आच्छी लागै है, वो तो बाहर रहवै है, तू घर के काम करै है। ये तो थारा मन का पाप सै बहुआं के, हाँ। अक माँयां नै बेटे आच्छे लागै हैं, बहू आच्छी कोन लागदी। यो फतूर काढ दो दिमाग में तै। तो माँ, तू कह कोन सकदी के उसने? पहले बड़ा आपे ले लेके दे दिया करदा। के कहूँ, हाँ? मैं इब उसने न्यू कहूँ शॉपिंग करा ल्या, उसने भी दिखै है, फिर तेरा तगाजा कोन डटदा पिंकी। हाँ, मेरा तगाजा कोन दिखदा, मैं लागी थमने दुश्मन दिखण। और जब इस घर तै चली जाऊंगी ना, जब बेरा पाटैगा थमने माँ बेटियां ने, और सर में दर्द ना करे माँ, मन्ने पीसणा कर ले, ना इसने भी छोड़ दूंगी। कड़ै चली जागी तू, इतनी बड़ी बड़ी बात क्यां तै करे है, हैं? लुगाई के दो ठिकाणे होया करे, चाहे पीर चाहे सासरा। आड़े तो तेरी बार थिए जाओगी, न्यू कोन जाण द्यां तन्ने, और लड़ाई तो न्यू होंदी रहा करे है। हाँ, जब मैं मरगी ना, थाणे में चाकी पीसोगे माँ बेटा बैठ के ने। क्यों मर जाएगी तू? इसे के मर मरे आ रहे हैं? मरणा है तो मैं मर जूंगी, जब तम सुख तै बसदे हो। ना माँ, तू मरगी तो फिर तेरा बेटा धोरै के रह जाएगा? ए बेटा धोरै माँ तो रहवै कोनी, बहू जरूर रह जाएगी। ना, बहू तो दुश्मन दिखै है इबे। अर माँ, मन्ने तो पूरा शक सै, बाहर रहवै ना, मन्ने लागै दूसरी टोहली। ए, यो बहम खा गया तमने आजकल आलियां ने। माणस बाहर भीतर कोनी जावै के, डर तो लुगाइयां ने होया करे है या बाहर जावे, हैं? माणस तो शक करदे कोनी, तू माणसां पर शक करे। हैं, आजकल जमाना बदल रहा है के पहले लुगाइयां पर शक करया करदे, आजकल नी माणसां की कोई तसल्ली ना है। ए, जमाना कोनी बदल रहा, ये लुगाई बदल रही है। थारे मन में है यो पाप है, ओड़े बात करे था, ओड़े फोन करे था, यो मन का फतूर काढ दो, हैं? हो रहा है, मन्ने मन्ने कही जाइए, तेरा बेटा ना ना कहिए, अर इब जमा भी ना करो पीसणा, कर ले। उसमें खोट कोनी, कुकर कह दूं। अले, यो बहाना चाहिए था, पीसणा तो ना करणा है कोन था, फिर के भूखे रहांगे, मैं करूंगी। ये सिले तार के गेर दिए, घाम लाऊं इनकै। इसका कुर्ता छोड़ आई, इसकी सलवार छोड़ आई भीतर। तू क्यूकर पिलम रही सै के? और बहू तो रुसगी भी, और कौन पिलमै? रुसगी क्यां तै? क्यां तै के? मन्ने कहा पीसणा करण लाग रही थी, मैं कहा इसमें काकर देख लिए, मेरे तो सीधी सिर पै आई, बोली मन्ने के पीसणा कोनी करणा आंदा, तमने तो बोल्या माँ बेटियां ने नखरे हो रहे हैं। अरे तो नखरे आली तो ठीक सै, तो कुर्ते भी उस्से कन धुवावै, तू क्यों धोए? अच्छा, जद पीसणा ए दम छोड़ दिया तो वा कुर्ते धोवेगी के? न्यू कै दिन पाड़ा पाटेगा, न्यू तो वा तड़के रुसी बैठी रहेगी, यो घर का काम कौन करेगा? घर का काम कौन करेगा? फिर मैं क्या करूं? और कौन करे भाई? मैं तो न्यू कहूं पहली तो बिठा ली सिर पे। हाँ, या कमी तो छोरे की सै। पहली तो इन्हें बोल्या, आज रसमलाई ल्या दूं, आज चाउमीन ल्या दूं। मांग्या न मुंह तो वो ही ल्या के दिया करी, सिर पर तो बैठेगी। हाँ, इब उसका तोड़ी का दिमाग खराब हो जाए। आजकल आलियां का दिमाग भी तो घणा है, बड़ा कहंदे खराब हो जाए। या मेरे बरगी कोनी, सारी उम्र सासू की भी सुन ली, तेरी भी सुन ली, अर बेटा की भी सुन ली। वो तो देख, जिस बल राखोगे ना, न्यू ही रहेगी। सरूं सिर पर नहीं चढ़ाओ रे, तो जिस बल चलाओ, उस बल चल रहा है वा। मेरा खोट सै के स्याणा, हैं? तेरा तो कद बताऊं सूं, कमी तो छोरे की सै। और तू इसा भूंडा मुंह क्यां तै कर रहा, कड़े तै आया है? अरे कड़े की, उड़े नौरम डांगर ढोर आला करूं था, उड़ै आँख लाग गई। तन्ने बेरा उस घड़ा में ताता पाणी हो रहा था, मुंह ही कोन धोया, वहां घरे जाके मुंह धोवांगे, चाय पीवांगे। इब उन म्हैसां ने जोहड़ में गेर के आया कोनी? अरे जोहड़ में गेरया, काढ ल्याऊंगा, मगर बीच में चाय तो पियावां। चाय मेरे हाथ की पियोगा कि बहू पे बनवाऊं? तू हाथां के टेस्ट चखाण तो जाण दे, वा पहली छो में हो रही सै, बना के दे तो बना दे। इब्बे बनाऊं के डट के पीवेगा? डट के नहीं के नहा के पीऊंगा, इब्बे पीऊंगा, सुत्ते उठ के आया सूं तो। चाय तो मैं बना दूंगी। पीसणा कर राख्या है, अर वो चाकी पे गेर आइए। वो भी चाकी आला फेर सौ फंड मारेगा, लाइट कोनी आई, टेम तै कोनी गेर गए, अर चून कोनी रह रहा ना डांगरां का अर ना खाण का। अर स्याणा, मेरी मांगण की आदत कोनी। चा पाछै प्याओगी, पहले धर के आऊं? चा तो मैं ही बणा दूंगी। अरे तो चा पीगी, पहले डांगर ल्याणे पड़ेंगे काढ के उड़ै तै, जै वो आपे लिकड़ गए, सिमाणे चढ़ गए, तो फेर उननै टोंदा हांडी जांगा। तेरे इस चून के चक्कर में यो सांझ नै धर के आऊंगा मैं तो। कोई नी, मैं बणाऊं चा। बणाऊं सूं। पहली सारे काम कर दियो, बहू के आगै तो बोलण की हिम्मत कोनी, मेरे सिर पर चढ़ जा सै। अरे जाइए ना यार, यो आया मैं तेरे धोरै 10 एक मिनट में। यार रुक नहीं सकता मेरे खातर। यो आया बस। लिया, कड़ै रहेगी? ठीक है भाई। ले, थारै के सबर सै, हैं? लागै माँ नै थारे ती सबर करणा सिखाया है कोनी। मेरे बाप का ऑफिस कोनी वो, ठीक सै, टाइम पे पहुंचना होया करै। हाँ, सबके मां मेरा बाप लागै है नी सब। अर मैं न्यू कहूं थी, म्हारे घरां जा आऊं के? ठीक सै, चली जाओगी तो पेंडा छूट जाएगा। के बात? इतनी आफत हो रही हूँ के मैं थारे खातर, मेरे तै पेंडा छुटाओ थाम? तो मन्ने इब के कह दिया? हाँ, थम तो चाहो ए न्यू हो, कद सी या इस घर तै जावै अर इसकी रांद कटै। इब थोड़ी देर पहले के कहो थे, खुद ही कहो थे नी, मैं मेरे घर चली जाऊं के? मैं तो थमने परखूं थी, थम मेरे बारे में के सोचो हो? परख लिया। अरे इतने दिन हो गए अपणे ब्याह ने, इतने मैं परख्या ही कोनी। इब मन्ने नू बता, तन्ने जाणा है कोनी जाणा? इब तो जमा भी ना जाऊं, थारी छाती पे मूंग दलूंगी। हाँ, थम तो चाहो ए नू, इसकी कद सी रांद कटै अर आड़ै मेरे खुले पर्दे होवैं। अरे भागवान, मन्ने नहीं बेरा लगदा तेरा। तू कद सरीक हांसण लाग जे अर कद सरीक रोण लाग जे। अरे मेरे के खुले डंके हो गए? रहण द्यो, थम के सोचो हो, बेरा कोनी, थारी घरआली सूं, एक एक बात की खबर राखूं हूँ। तेरे के बेरा लग गया? नुए तो वा माँ, नुए चाहवै है, जणु इस घर तै जावै, रांद कटै, अर नुए थाम। इब माँ ने के कर दिया? वा माँ कौन सी घाट घालै है, माँ तो वा थारी ए सै। ये पड़ोसियां कुकर हो जे, मेरै तो या बात समझ में कोनी आंदी। एक दिन नहीं जांदा इसा, जिस दिन तेरी मेरी तू तू मैं मैं ना होंदी। भागवान, तन्ने थारे घरां जाणा है, चली जा। थोड़े दिन नहीं, सांस ले लूंगा मैं। थमने कठे शांति दे दूं, थारै भी सबर आ जा। मैं जोड़ूं थारे आगै हाथ, थारे इन सारे के कुणबे के बीच में एक नन्ही सी जान मैं फंसगी। तो एक बात बता, मन्ने ऑफिस में जाण देगी, कोनी जाण देवे, या आड़ै बैठ जूं मैं? हाँ, सारे लड़ाई के बहाने तो मैं टोहूं हूँ, सारे के मैं रड़कूं हूँ, है ना? मेरे दे दो घेटी में गूंठा। चली जा, मेरी गलती है, मेरे तै गलती होगी, मन्ने तेरे तै जूते मंगवा लिए, चली जा। हाँ, देख, शुरू शुरू में आई ना, जब कितनी अच्छी लाग्या करदी, मैं दुश्मन बन गई सारे की। वो टिफिन पैक कर रखा है या वो भी मन्ने करना पड़ेगा? हाँ, खुआऊंगी थमने परांठे, खाइयो थाम ए पूरी। देख ले, क्यूकर बोलण लाग रहे हैं, जै शर्म आंदी हो तो। इन्नै न्यू तो कोनी बेरा, गाल ताई न्यू की न्यू सुणै सैं, आंदे जांदे लोग भी डोलियां पर न्यू देखैं सैं के के हो रहा सै। फिर देखे जाओ, अगले का तो भामे कोनी। हैं? अरे इब तो बेरा नी इस पिंकी का हो के रहा है। शुरू शुरू में आई नै लुगाई भी न्यू कहा करदी, थारै बहू आ रही है ना, इसका इसी सब का जाना तो लड़ाई ए कोनी रहवै घर में। अर मैं भी छाती ठोक के न्यू कहा करदी, मेरी बहू बरगी गाम में ही कोनी। हाँ, घणी सराह दी, या तो कमी सै थारे में। सराहण का मतलब कोनी हो, हैं? सराहया तो टोक लाग्या करै है, ना के काम तै हट्या करै बंदा। और इस घर का टोक ए लाग रही सै, वो छोरा सवेरे सवेरे ड्यूटी पर जा था, पहली दांदां बरसण लग गया, कलेश कर दिया, न्यू कोनी आराम तै उसने टोक पोक ही दे दे, वो कम तै कम दिन में निस्ताई तो आपका काम तो कर ले। छोरा आपकी जगह ठीक है, छोरा पहले भी उसा था, छोरा ब्याह पाछै भी उसा है, लेकिन या आंगली ला रही है, बहू ठीक कोनी। अरे कड़ै न कड़ै कमी छोरा की भी सै, छोरा इसने जब दाब के राखै न, तो इसकी के हिम्मत थी छोरा के स्यामी। हाँ, कमी छोरा की काढ दे, लुगाई ऊपर तू मेरे ऊपर छो मारी, तू मन्ने बोल के दिखा, दिखा। बाबू बोले न्यू। अरे बकवास है, होया करै टेम सर की लड़ाई, या सारी हाण की लड़ाई, स्याणा किसे पर दांदा पड़ जाएगा। और मैं न्यू कहूं, इननै समझा दे, सारी हाण की लड़ाई अच्छी कोनी होंदी। तो मैं तो छोरा नै कह सकूं, उसने तो मैं कह दूंगा, भाई देख लियो रे, क्यों लोगां नै तमाशे दिखाओ। अरे इब ताई तो उन आली सुणै थी, इब परली सुणेगी। इस घर में तो घर में कलेश नहीं हो सै, उनने देख के अपनी जिद्दी होगी। मैं लड़ती कोनी, मैं तो तन्ने कहूँ हूँ, माड़ी भी शर्म है, अक डर कोनी रह रहा भाई, घर में माँ बाप भी है, पड़ोसी भी है, के कहेंगे रे? अरे जै इसी माँ बाप की शर्म मानै तो ये बातें कोनी होणी थी, जिक्र ए कोनी चालणी थी अर ताई। आजकल पिंकी का घणी जबान लाग रही है, मेरी तो मानो। ठीक सै, तू चाय प्या दे मन्ने। सारे दिन एक तो या चा, अरे एक ये बीड़े छोड़ दे। अरे बात का जमा झोड़ा हो गया। डांगरां नै संभालूंगा जाके फिर। डांगरां नै संभाल, चा भी ना कोनी, डांगर खोल ले जाओगे, दूध की घूंट पी लिया कर। ये देख ले, न्यू कहती मैं कड़ै गुलूं सूं। लग गई ना गुलण? वो न्यू कहे करे सै रंग में रंग चढ़ेगा, उस बहू वाला रंग तेरे पै आवै सै। ले आऊं बना के। इब तो जम्मा भी ना सुणूं तेरी बात, हाँ। अर इब यो धरया बस, हाँ। ए, मेरी बात तो सुण, इतनी बड्डी बात तो कोनी, ज्यूकर तन्नै बतंगड़ बना दिया। हाँ, बड्डी कोनी, तेरे खातर बड्डी कोनी री, या बैठी हूँ री, जम्मा नी जाऊँ घर, आड़ै तो जाऊँ, जुलूस काढूंगी थारा। कारण आगा कोनी बैठा करां, भाई रोई भीतरे मर ले। हाँ? हाँ, इब मैं भाई रोई होगी, भाई रो तू। ए, क्यों तमाशा बना दिया? ए, मैं बिंदोले काचे थे, न्यू कहा था, पाछा कोनी कहूं, ए मेरी बुआ। हाँ, मैं तेरी बुआ, अर वो तेरी बुआ लागे वे के रे, दम घर के तेरा बुआ है, छकी कोनी है बुआ बना की। देख के कढ़िया करया, हैं? आए, बहू तो औरां कै भी आ री है, तेरे तो तड़ा तड़ा। हाँ, बस मैं रड़कूं सूं थारे, वो लोगां कै बहू तन्नै देखी ना है, सासुआं नै जमा न्यू बासे पाणी प्याई रहा। ए, लोगां की तो सासू भी कोन देखी है, बहुआं की न्यू चुटली पाड़ के हाँ, पाड़ दे, मेरे बाळां कै हाथ लगाण की जरूरत ना है। देख ले रे लोगां, देख मेरी सासू मेरी चोटी पाड़ै सै। दाऊ जुलूस काढूंगी तो रात को जमा नी उठूं। ए पिंकी, तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी, भीतर लो ले। जमा नी जाऊं, हाथ लगाण की जरूरत नी है ना, पुलिस नै बुला लूंगी मैं, चाकी पीसोगे न्यू सब माँ बेटा। हाय, या सिखाई थी तेरे माँ बाप नै, या सिखाई थी के? मेरे माँ बाप को जाण की जरूरत नी है बुढ़िया, ले पहले बता दी सै। आए, तू इतनी पढ़ी लिखी, तू इतनी स्याणी, आए क्यों लोगां नै तमाशे दिखावै? हाँ, तमाशे भी मैं दिखाऊं, अपनी ना बताइए लोगां नै। अक बहू तै जमा बासे पाणी प्या रखा है। तो इतना भी खोट कोनी, सदा काम करे, अर इब भी करूं, काम करदी रोवै। तू रो, काम ना करे, फिर ये फापट तो ना करे। ए राम, ए, मैं तो जमा ए लुटगी बता, सारा घर का धंधा फुकवा ले, फिर मैं रो। ए, क्यां नै लुटगी? क्यां नै लुटगी? छोरे नै बासे पाणी तू प्यावै, तू के सोचै है? मन्नै बेरा कोनी, उसकी माँ हूँ, ब्याह पाछै छोरा आता है क्या? जमा ए खागी छोरे नै तो तरीका सै। हाँ, बुड़के भर की खा लिया तेरा छोरा मन्नै, गोदी में ले ले उन्नै, 2 महीना का सै वो। ए मनु को सब्जी आले, अरे बिगाना काम क्या रे, लोगां नै ना तमाशे दिखावै खड़ी हो। हाँ, लोगां नै बेरा पटणा चाहिए, मेरी सासू किसी, मेरा ससुरा किसा। हाँ, सासू का अर सुसरा का बेरा पट जागा, लोगां नै न्यू कोन बेरा पटेगा, इनकै बहू किसी है। हाँ? हाँ, बहुआं पै तो इतना अत्याचार कर रखा, क्यां नै बसण दो। मारो माँ नी, रोटी भी ढंग तै नीचे ना उतरण दो, मेरे घेटुआ तो थामे। मन्नै न्यू सोच के बेटा ब्याहा था, सुख होवेगा, बहू काम करेगी, बहू मेरे पैर दाबेगी, मन्नै के बेरा, बहू मन्नै दूर की धरी सुणावेगी, मेरी घेटी में सुन बाजेगी। हाँ, बोझ दी तेरी फांसी लटका दी तू मन्नै। ए, लटका दे। मेरे घेटी में ए, रोज का कलेश तो लटका दे, मार दे, रोज रोज मरना तो एक दिन मार दे बेटी, म्हारा पैंडा छूटा है। मैं मरूंगी, अर इब जाऊंगी म्हारे घर, फोन करके अर इब मरूंगी। हाँ, मैं न्यू कहूं डट जा पिंकी। इब करूंगी मेरी माँ धोरै फोन अर मेरा बाबू धोरै, हाँ। के बात होगी माँ? बेटा समझा ले इसनै। हैं? होया के है? होया के है, रोज होया करे, वो तमाशा होया है। अर आज तो न्यू कह बोल्या, मैं म्हारे घरां कोनी, थाणा में जाऊंगी। अरे बेटा, क्यां जोगे कोनी, मैं न्यू कहूं समझा ले उसनै। जड़ै जाणा है जाण दे भाई, पैंडा छुटण दे। बेटा, न्यू पैंडा कोन छुट्या करे है। हाँ, न्यू पैंडा ना छोड़ूं, मरया पीछे भी नी, न्यू भूत बन के थारे सर पर घूमूंगी। कड़ै आगी तू, चली जा। न्यू कुकर चली जाऊं, तम तो चाहो ए न्यू सो, या म्हारा पैंडा छोड़ जा, छोड़ूं कोनी। पिंकी, सारा दिन माणस गेला न्यू नी लड़्या करदे बेटी, ठीक है, आपां सासू बहू लड़ ली, अर घणी तू लड़ी, मन्नै तेरे तै कुछ कह्या? ना माँ, तू तो जमा दूध की धोई सै, और मेरा जुलूस काढ के धर दिया, तन्नै गाल में भी शर्म ना आई। दूध की धोई का, मैं के तन्नै बेहूदी कहूँ हूँ, मैं के तन्नै गंदी बताऊँ हूँ, हैं? फिर तू बोलै घणी सै। मैं घणी बोलूं सूं, और तू कम ना छोड़ रंदी तू भी। तू न्यू बता, डट जा माँ। भागवान, कुकर म्हारा पैंडा छोड़ेगी, छोड़ दे, बख्श दे, गलती होगी मेरे तै, कान पकड़ूं। हाँ। माँ, मैं ब्याह नहीं कराऊंगा। है, ये दूसरा ब्याह कराने की सोचो, मैं थारा पैंडा छोड़ूंगी, ब्याह तो जब कराओगे ना तो मैं। तो शर्म कर ले, मेरे धोरै छोरा कै धक्के मारण लाग रही। अरे ये के बोलण लाग रहा सै, सुणदी कोनी तू, मेरे जिंदे जी दूसरा ब्याह कराओगे। तो कह दिया करे। न्यू तो कह दे। यो लाडू इतना महंगा पड़ेगा, 6 महीने आई थी नी ब्याही आगे आगे। जी, पाणी ले आऊं आप खातर? चाय पियोगे जी, कॉफी पियोगे? मन्नै जब तो जब मानो हाथां पर रख्या करदे, के खावेगी? अर इब मैं दुश्मन बन गई, मेरी छाती फूक दो। मैं दुश्मन बन गया, तू न्यू कर, इन हाले तो मन्नै घर छोड़ के जाणा पड़ेगा। इब बुलाऊंगी मेरी माँ अर मेरा बाबू नै। जै थारे इसी करेंगे, थारे गेला कान खान कुत्ते खीर। तू मेरी बात सुनेगी? तू तेरे जीजा गेले मीठी मीठी बात करे, न्यू इस गेले भी कर लिया कर। हे, माँ तू कहना क्या चाहवै सै, हैं? मेरा जीजा गेले बात करै सै। साची कहूँ हूँ। साची का तो बात कर दी, देख ली। कह दी सी, आंख मां आंगली मार दी। हाँ, अरे जब मैं साची कहण पागी ना, तो बाज दे भुंडी लागेगी। कह दे। अरे क्या कह, तू बुढ़ापा माँ की ना तेरा जीजा गेला फुसर फुसर भीतर बड़ के बतलावै वाला। ए, तो दर्द की बतलावां। हाँ, मैं बतला लियो तो मैं भुंडी, और आप बतला लियो तो भला दुख की बतलावै। मेरा सुख दुख ना लाग सकदा के? अरे तेरा के दुख लागा था? तू तो नरा दुख देण की यार। हाँ। बता, तेरा जीजा कौन सा दुख मेटेगा? दुख तो मैं मेटूंगा। हाँ, तो हाँ, माँ का जीजा माँ के दुख मेटे है ना, बाबू तो माँ की छाती फूकै सै। ए, बड़ा बेटा धोरै तू के कहण लाग रही है? अरे तेरा बेटा तेरे धोरै के कहण लाग रहा? बुढ़िया नू पाछे हटण तै पैंडा ना छोड़ूं। अरे जब मेरा कोई दुख पूछण लग जा ना, भरल भरल ही इतने आंसू आवे। एक तो तू हट की बात करया कर तू। माँ इतनी भुंडी लागण लागी, मन्नै या पूछा है ना। मन्नै ये भुंडी बास आवे सै, थारा मुंह भी ला के राजी ना मैं। मेरे ब्याह में तो मन पक्का मेकअप ला रही थी, भूरी दिखे थी। हाँ। निकले या काली। 4 दिन हो गए माँ, या देखिए टी-शर्ट, यही पहरी हांडी जाऊँ, इतने दिन हो गए मन्नै कहते कहते। कौन है? मेरा के काम है? खुद धो ले, मैं क्यों धोऊं? कौन है? तो कोनी धोऊं, थारी दुश्मन भी मैं और काम भी मैं करूं, क्यों नौकरानी सूं? और तेरी माँ का लोग धोगा, ब्याही तो तू आ रही है मेरे। तेरी माँ धोवेगी, कद धो तेरी माँ का लोग। तेरी धोक मारांगे, तेरा अचार घालांगे। मेरी माँ का लोग उरे क्यों आवेगा काम करण? चली जा तू, बहुत हो लिया, नहीं है नहीं, हाथ उठ जाएगा। हाँ, थारे हाथ उठ सकै, होरां का तो हाथ ए कोनी है ना, बिना हाथां के सै। हाँ, तन्नै छूटे या दे रखी, मैं तो लूं कोई इसी इसी लुगाइयां का टकणा पड़ जांगड़ा, जद का। हाँ, चाची जी, बस, देख, जबान सै तो तू ए देवै सै, इब तो दूध का दूध और पानी का पानी करके ए मानूंगी, बहुत होली थारी। इब करया फोन, अर इब आ ले सै मेरा भाई। हाँ, जब हमने भी नी चाकी नी पिसवाई ना, तो मेरा भी नाम नी। माँ, या के कहण लाग रही है? भाई, लुगाई देखी, बहू देखी, फिर अपणा ही बोई ते तड़ा तड़ा। अर मैं न्यू कहूं, बेटा, किमे कोन धरया कांस में, लुगाई का भी किमे मनाणा हो के, मना ले जाके। मैं कोनी मनाऊं माँ, इसतै बढ़िया तो मैं थाने में चला जाऊंगा। अरे तू इब्बे कहवै है, थाना में बिक जाऊंगा। जब थाना वाले ले जाएंगे ना तन्नै पकड़ के ना, और मारेंगे जूते, जब तू सागी उसके पैर पकड़ लेगा। अर मैं तो न्यू कहूं बेटा, इब मनाण में फायदा सै। तू के कहवै माँ, उसके पैर पकड़ूं? जम्मा भी कोनी पकड़ूं। खोट अगले का भी है, माफी उसने मांगनी चाहिए, ना कि मन्ने। बेटा, खोट तो तेरा भी सै, हैं? मैं समझू हूँ लुगाई हो के लुगाई का दुख है, फिर उसका धोरै मैं तन्नै भुंडा भी कोनी कह सकदी। क्यों? मैं तेरी माँ होगी, तू मेरा बेटा हो गया, जब तेरी बुराई कर दूंगी तो वा फिर क्यां में कोनी नोड़ेगी। हाँ ठीक है, सारा खोट मेरा ही है। मैं नाटूं था तन्नै, माँ मैं ब्याह कोनी करदा, कोनी करदा, लेकिन के बोली ना, तड़के नहीं, ब्याह तो तन्नै करना ही पड़ेगा। पड़ोसियां के हो गए, हाँ। तो तेरा ब्याह ना होवे, तड़के हाँ। मन्नै लोग बोलण जोगा कोनी छोड़ेंगे। तो ब्याह तो होना ही था। इसी गेले। फिर इसी गेले नहीं और गेले बेटा, ये तो घर घर की कहानी हो रही है, सब कहीं इसी आ रही है। मैं तो न्यू कहूँ, हाथ जोड़ के बस जे ना, वो बड़ा है। माँ, बहुत बड़ी गलती होगी। मैं तो न्यू कहूँ, इसते मेरा पेंडा छुड़वा, ये कान पकड़े तेरे आगे। एक बार गलती कर दी, दोबारा ब्याह नहीं करूंगा। मन्ने नहीं बेरा माफी मांगनी है, तू मांग, मैं कोनी मांगू, मैं चाल्या। तन्ने तो कह सक्या, मैं देखूं, इसी कदे आड़े फांसी खा ले, आड़े फिर जमा मारे जावांगे। मैं कोनी रहंदी इस घर में, इस घर में मेरा जमा जीणा हराम कर राख्या है। अर थाम तो कदे मरण की खबर लेंदे ना, जीण की लेंदे ना मेरी। हाँ, थामने के बेरा, थाम तो बस ब्याह के ना हो गया फ्री, जणु इब आड़े इसका के मर रहा है नी। हो रही है, मैं कोनी रूं इब एक तलाक इस घर में, ठीक सै? और मैं लूंगी इन पर तलाक, और तलाक देके मैं तो अपना घर आऊंगी। के कही, इब वो मेरा घर कोनी रहा? हाँ, इब तो भूंडी लागण लागी, क्यां ना बड़न द्यो थे इब थाम मन्ने। हाँ, राजी खुशी ना बड़े थाम, रोज की रोज मन्ने दूसरे दिन बुलाई राखो हो। ठीक सै, इब तो चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, थामने मेरे तै कोई मतलब कोनी ने। ठीक सै, बढ़िया है। इब चाहे मैं कुआं में पड़ूं, चाहे मैं झेर में पड़ूं, और आगे तै ना फोन करूं और ना मेरे धोरै फोन करने की जरूरत है। ठीक सै, काट दे। पता, म्हारे तो घर की दोस्त दिखा करदी मैं, वह भी मेरे ते धोखा देगे। चाले होगे, इब कित जाऊं? बता, मैं तो घर का चक्कर में इनते लड़ाई करया करदी। जो इनने बता दूंगी, ये जमाए उछल जाएंगे फिर तो, फिर जमाए सर पे बैठ जाएंगे। ना, इसी गलती नहीं कर सकदी, इनने बताऊं। जुकर चालै, चालण दे, देखी जागी आगे, जाके ना काम कर लूं। या बहू समझाई कोन जागी तेरे ते? बस यो ही टप्पा रह गया के तेरे पे? अरे टप्पा के, इस्ती सी कराऊं, गाल में लोग लिकड़न कोन दे। आज तो रामफल कहण लाग रहा था, आड़ै जुलूस काढ़ी खड़ी थी गाल में। तो फिर के करूं, भौंकण लाग रही थी उड़ै। मन्नै तो भतेरी चुप कराई, चुप कराई, रह जा ए, रह जा। हैं, वो नारद नचाया जो साना ही हो। अरे तो नारद घर ही नचा लिया करो, कम तै कम गाळां में तो ना दिखाओ लोगां नै, बोलण कोन दे। अरे शर्म हो, डर हो, जै सही हो, तो ना तो बाहर लड़ै, ना घरां लड़ै। हैं? लड़न आली घर है, अर गाल कोनी देखै, वा तो भामकड़े शुरू हो जावै। अर बात के थी? बिंदोले काचे रह गए। वा इसी तिसी मेरी होई, मन्नै न्यू कह दिया, आए काचे रह गए, इनके तले थोड़े गोसे और ला दिया कर। न्यू कहा, कही तो कही क्यों? तू तो मन्नै बेसूरी कहवै, मन्नै के काम करण का कोनी बेरा, थारा तो न्यू हो री माँ बेट्यां का, या लिकड़ जा आड़ै तै, हैं? और मैं और ब्याह ल्यूं, बोली मेरे साळ्यां नै तो मन्नै सार बिठा दूंगी जेल में। स्याणा, मैं तो हाथ जोड़े, माए बेटी चुप हो जा। तन्नै न्यू बेरा या बहू इसी सै, आड़ै बेकाम का जुलूस काढ़ देगी, ना कहनी जरूरी थी के, वो दो गोसे तो ही लगा दे रे। जुलूस तो काढ़ राख्या है, बस डर तो भी इस बात का है, या चाहे तो मर जाएगी और चाहे या अपणे गेला करेगी किमे न किमे। बात तो एक सी सै, कुण से बड़ हो जी, उजड़ना तो सै ही। मैं तो न्यू कहूं। मर जाएगी तो रासा। चाहे तो कोई रिश्तेदार बुला ले, नहीं कोई तेरा भाईचारा कट्ठा कर ले। मैं न्यू कहूं स्याणा, किमे होण तै पहली इस कहाणी नै सुलझा ले, हैं? देख, फिर किमे स्याणी बात कर, रिश्तेदारां नै बुला के उड़ै रिश्तेदारां को उड़वा दे तू या बात। उड़वांदी कोनी, न्यू कहा करै हैं, किसे की तो समझ में आ जा करै है, कोई किसे की मानै, कोई किसे की मानै, के बेरा समझ में आ जा। अरे, इसी समझ में आण आली हो नै, तो इसका माँ बाप बरगे सां आप ही बड्डे रहे घर के, अपनी कोन मानै, रिश्तेदारां नै के थापैगी या? या मेरे गेल तो चिढ़ री, वो किसे नै कही थी, सासू बहुआं की तो न्यू रहा करै, एक आधी होया करै, सासू बहू राजी रहवै। अरे या तो मेरे तै घणी चिड़ै है, क्यों? मैं थोड़ी बहुत चंद्रपाल की मेर ले ल्यूं हूँ। अरे या न्यू सोचै है, या तो बेटे कानी की है। अरे बेटे के माया नै माड़े लागै। मेरे न्यू समझ में कोनी आवै, ठीक सै सासू बहू की बिगड़ जाया करै। अरे इतना रोला थोड़ी होया करै, थोड़ा मोड़ा हो जाया करै, कोई बात ना, घरी दो बासण हो तो खुड़केंगे। फिर ये तो कल्ली ए बाजे जा है, मैं तो बहुत आण पाछै बोलूं, घर नै दर ठा दे है, कितनी काण ना बोले। वो कहा है ना, बोले एक हाथ ताड़ी कोन बाजे, या तो बजावै है एक हाथ ताड़ी। हैं? मैं बताऊं तन्नै एक बात? हाँ। किमे बोलना हो ना, अपना भीतर बोल लिया करो, बाहर तू या बहू किमे कही जाओ, तू इस तै बोल्या ना कर। अच्छा, भीतर बोल्या, इसी ए रसाई हो तो भीतर बता लिया, इसनै सुनाणा तो लोग, करनी तो बेइज्जती, करना तो जुलूस है, हैं? करनी तो बदनामी घर की। इतनी स्याणी हो तो लड़ाई कोनी होवै। आण दे छोरे नै आज, उसनै कहांगे और के करां। कहा है कोनी है के? मैं न्यू कहूं तो न्यू कहूंगा, बाहर गाल में लोग कोनी लिकड़न दे, कड़ै बैठण जू छोड़ोगे कोनी। इज्जत बेइज्जती का सवाल सै यो। ठीक है, जब समझाए जांदे हो तो समझा दे। नहीं स्याणा, मैं तो ये जोड़े हाथ, मरण की तो मन्नै कदे पहली भी कोनी सोच्या, मैं तो म्हारा घरां बिक जाऊंगी, औखी सौखी ओड़ै रह लूंगी। आड़ै कुणसी बणगी ना, तो न्यू कह देंगे, रांड नै वा बहू मरा दी, चाहे बेटा मरा दिया। मर तो मेरी सै बुढ़ापा में यो और कलंक लगा दे, न्यू कोई कोन कहै बहू तो घुड़की गई सै, न्यू कहेंगे बुढ़ापा में काढ़ी सै। हाँ, दारू लिया यार, आज तो दारू पीऊंगा जी भर के। अरे आज इसी के बात होगी? भड़क हो रही है भाई। अरे क्यां की भड़क होगी? आज ताईं कोनी पी तन्नै। अरे वा री भड़क है एक तेरी भाभी, कुएं देख ले भाई, बड़दे घर में कारा ए कारा, कारा ए कारा। मन्नै तो डर भी लागण लाग्या उस घर तै, न्यू सोचूं कड़े खा पी के बाहर ही मर जूं या उसनै मार दूं। मर जे भाई। और के यार, वो घर रह रहा है। भाई, थारे विचार नहीं मिलते नै, तो तलाक दे के न्यारे हो जाओ। अरे विचार उसके कोन मिलते, बिटोणी के, वो देख ले। ये तू न्यू बता, तन्नै उसका किमे कर दिया या तेरा किमे हो गया, तो घर क्यां के होगा पाछै? या तो सोच ले तू। अरे सोचूं तो ज्यादा है, सोचण शक्ति किमे उसनै छोड़ राखी हो। सोचण शक्ति की तो या ही है, मैं तो या ही शिक्षा दूंगा तन्नै। थारे विचार नहीं मिलते ना, तो दे के तलाक है, अर न्यारे हो जाओ, फायदा में रहोगे। अरे मन्नै उसका भी भय लाग्गै है, वा नहीं कड़ तै तलाक देवैगी यार। तू न्यू कर भाई, भतेरी हो ली, तू लिया यार ठेके पै तै, नहीं मैं जाऊं, मैं लेके आऊं। भाई, किमे फायदा कोनी पीण में, अपणा घरां बिक जे अर घर क्यां गेल बैठ के काका काकी गेल बात कर ले, न्यू कह मेरा करवा दे तलाक। तू मेरा दोस्त है या दुश्मन है? अरे दोस्त सूं, जदे बताऊं ये बात है। कड़े बताण ला रहा है तू तो यार? मन्नै तेरे तै न्यू कही थी, तू एक बोतल ल्या दे यार। अच्छा। बोतल ल्याए कोन जांदे, ज्ञान देण लाग गया यार। बोतल तो तन्नै मैं दो प्या दूंगा, अर बोतल पी के तू घरां आवा, राह में किमे हो गया फिर? अरे इसतै बढ़िया तो होगा, तू तो बता दे मन्नै। अरे देखी जावैगी, यो रहा, जो होवेगी भाई, मन्ने नहीं भड़क ना देवे। अर मेरे नाम के तो सारे मर खप गए यार, मैं तो जिंदगी नरक हो रही है। मैं तो तन्ने भी या बात कहूँ, ब्याह ना करवाइए जिंदगी में कदे। ओ भाई, यो तो मीठा लाडू सै, करवाणा पड़ेगा ब्याह। खाओगा तू, है? करवाणा पड़ेगा ब्याह तो। अरे मेरे कान देख ले, क्या हाल हो रहा है मेरा, पछताओगा, तन्ने मेरी बात याद आओगी, भाई ठीक कहा करदा। भाई, जदे कहूँ थारे विचार कोनी मिलण लाग रहे ने, तो तलाक दे के और कोई देख लिए। ठीक सै भाई, ज्यादा ज्ञान ना देवे। ठीक सै। इनकी तो किमें समझा लो, अच्छी बात समझाओ ना, वा मानै कोनी। ले, लगवाइए हाथ। की बात है, इसमें की बटोड़ा में जा रही थी? गंठे हैं। ओ तेरे, तन्ने कितनी समझा लियो, ये तन्ने न्यू बेरा सै के आले सीले ले आवां सैं ये गाड़ियां आले, उरे आधे तो खराब लिकड़ेंगे। तो फिर मैं तो तन्ने कट्टे की कहा था, कट्टा तो तै लिया कोनी, फिर मैं थोड़े बहुत तो ले ल्यूं इतने। अरे मंडी में जा, आज ए सलाह थी, ल्याऊं उड़ै तै कट्टा तू, ये दूने तो महंगे दिए, उन कट्टा सस्ता मिले रे। कोटा में बाजरा मिला है ना, उस बाजरे के लिए कोई काम कोनी आवे। वो भी डांगरां का काम आ जा। कड़े गई वा? के हो गया बेटा, किसे घड़ी तो ठीक बोल पड़या करे। हो रहा है माँ, मन्ने उसतै तलाक लेणा, मन्ने उसके गेल्या रहणा ही कोनी। किसी बात तेरा दिमाग खराब सै, बाळक सै तू कोई। अरे के गुड्डा गुड्डियां का खेल है, तलाक तलाक है। आजकल है तो मामूली सी बात लागे। तन्ने न्यू भी बेरा सै के तलाक का मतलब के हो सै? बेरा मन्ने, चाहे तो इस घर में वा ही रहोगी, चाहे मैं रहूंगा, चाहे तो मैं उसने मार दूंगा, नी वा मन्ने मार देगी। क्यों? मन्ने कह दी बाबू, मन्ने एक तलाक तलाक लेणा, मैं रहूं ही कोनी इस ढूंढ में। चंद्रपाल, तू आपा में भी है, तन्ने न्यू भी बेरा तू के कहण लाग रहा है? होश में ही भाई, हाँ, आपा में। मेरा तो नरक बना रखा है, मेरा यही बात समझ में कोई अरे, यो गुस्सा थोड़ी देर का हो सै, ठंडा हो जाएगा। मेरी बात सुन, आज नहीं बना, दो दिन पाछे बन जाएगी। अर आन बातां में घर उजड़ जाया करे। बाबू, जब विचार नहीं मिल्या करे नी, तो उसका इलाज एक ही है, तलाक लेना। और मैं तन्ने ठीक कहूँ। विचार मिलाणे पड़या करे। कुकर मिलाऊं मैं? तन्ने देख्या कोनी उसका? एक जणा नरमा जा ना, विचार मिले मिलाए हैं। तो नू बता, मैं किमे कहूँ के? कौन है? मैं किमे कहूँ? भाई, कहवे भी कोनी तू, वा किमे आगे तै बोले ना, चुप कर जा। लुगाई इसी होया करे के? क्यों? देख ले, मन्ने इसी इसी देखी है, वा देख ले, संदीप की बहू, हाँ। अपणा आदमी का आगे जमा भी कोनी ऊंची बोले, और वा। अरे यो एक दूसरे की थारी संगत का ही तो फर्क हो रहा सै। आजकल आले तलाक लेण लागे, अपरली उम्र में न्यू भी कोन जाणे करदे, सुसरा तलाक होवे के सै। बेटा, आज तो मैं कह दिया है, आज पाछे तलाक का जिक्र अपने घर में नहीं होना चाहिए। सुन गया? प्यार प्रेम तै रे छोटी सी जिंदगी है, हंस खेल के जीवो। घर कुणबा में कने चार पांच पीढ़ियां ताईं लिया सके आज। हाँ। अर बेटा, गलती हो जा करे, बहू तै भी हो जा, छोरा तै भी हो जा, हैं? फिर उस बात ना के ओड़े लग पहुंचा दे, गलत बात है यार। एक बात बता माँ, कदे इसने सोची है, बे छोटी सी जिंदगी है, हंस बोल के टपा ले, कोई देख ले, घर में कारा है कारा, कारा है कारा, आदमी मरदा के करे? बता दे, शुरू में आई जब के मैं इसी ए थी, हैं? इन के मकाम की कह दे, जब एक असर देने वाले कह दे, क्यों मेरा सिम रहा है, तो तू नू बता दे, मैं ब्याही मैं इनका आ रही हूँ कि दूसरा का आ रही तो हूँ? बेटी, एक दिन कोन करे, दूसरे दिन कर दे वो काम। कब है तो गाय? कदे भी कोनी टाइम देंदे मने। तो लुगाई का सबर भी होना चाहिए, नो कोनी खोद पे खोद, खोद पे, यो काम कोन करे, वो कोन करे, माणस वाला काम तो माणस करेगा, लुगाई वाला काम लुगाई करेगी। तो मन्ने भी दे तो कोनी माँ, कर दे कोनी, कुछ भी ना कर दे। क्या तो कोन करदा? नू बता, ऑफिस में जाऊं या तेरा घर का काम करूं? मैं न्यू कहूं, एक तो अलग बोलना सीख ल्यो। या बात है, प्यार तै कह दे, अरे स्याणी। तमी रोला ना करो, काम करण ने तेरी माँ बोल। हाँ। बाबू, काम करण तै ना कोई माड़ा ना होंदा, अर ना मैं काम करण तै घटदी। पर जमा तमाशा बना रख्या कि मैं काम कर लूं, मेरी माँ भी उसमें नाक नुकर लाग जा काट। फिर जूत क्यां ना बाजे थारे घरां, मेरे न्यू समझ में कोनी आण लाग री। जूत बाजे विचारां का, इसके अर मेरे विचार कोन मिलण लाग रे। क्यों कोन मिलते? विचार मिलेंगे। हैं? क्यों के माँ, किसे तै फोन पर बात कर लूं, किसे करण लाग रही थी, क्या तै? कई बार एक बात इनकी बतानी ये तो पड़ेगी। बहाने बनावे तो, या बात तो मैंने कदे कोनी कही। आदमी है, पूछ भी लेगा तो न्यू कह दे, तेरी भाभी का फोन था तो भाभी तै कह दे, और किसके फोन आया स्याणा, न्यू मेरे को। पूछ के। कौन है? माँ, सारे दिन के फोन पर बात करूं। इसा यो है कोनी बेबे, ना तो यो कदे शक्की था, ना यो है। अरे तो पूछ लिया तो के जुल्म हो गया, इसका ब्याह राखी हो पूछेगा और गाम का चौकीदार पूछेगा के? यार बाबू, ताम एकले थारी बेटे की मेर लेण लाग रे, मैं कुछ कोन लागदी के थारी? ए, लागे क्यों कोनी यार, कड़े मेर ल्यूं हूं मैं इसकी, इसे ना समझाण लाग रहा था। अर धणी बीर सै ना, एक रथ के दो पहिए हो सै, जे एक भी डगमगा गया ना तो पाड़ा नहीं पटेगा। या बात बाबू इसने समझावे कौन? बैल बुद्धि है ना री। अरे तन्ने भी समझाऊं सूं। बेटा, बैल बुद्धि इसमें कोनी, बैल बुद्धि तेरे में भी है। अरे एक जणी में गुस्सा हो जा तो माणस नरमाई खा लिया करे है, लेकिन तुम तो दोनों एक से हो रहे हो। मैं तो तन्ने भी कहूँ अर इसने भी कहूँ। अरे बेटा, घणा तो माणस नै मर्ज खाणी पड़े है, माणस नै समझणा पड़ेगा। लुगाई तो फेर भी भोकती रह जा करे है। या बात माँ तू ठीक कहवै है, मेरे तो समझ में आ रही है। मेरे तो बहुत बड़ी गलती और छोटी छोटी बातां नै बहुत बड़ी बणा दिया करदी मैं। हाँ, अर मैं तो न्यू कहूँ बेटी, असल में लुगाई नै नहीं होणा चाहिए। क्यों? घर लुगाई ही बसा सके है। नहीं, तू कहण तो लाग रही सै, लुगाई नै क्यों नहीं होणा चाहिए? हक की बात हो सै, माणस नै भी हर्ज मर्ज खाणी पड़े सै, सोचणी इसनै भी चाहिए। तो मैं कितनी सोचूं बाबू? सोचे तो तू ही ना, जब या गुस्सा में हो तो तू नरमाई खा ले कर भाई। हाँ। अर थारा कोई रोळा ए कोनी होया ले। अरे बेटा, इबे तो गोदी नांगली, तामे इबे न्यू लड़ लड़ के मरो, आगे के होगा रे? नहीं, कद उम्र आई भाई थारी? हैं? ना, ना माँ, आ रही है मेरे समझ में। आगे तो हमने कोई शिकायत का देख, तम कोड हो रहे सो। तेरी माँ गेली कदे रोळा कोनी होया मेरा। हाँ, लड़दे सुणे हाँ मैं तमने। अरे हमारे कानी देख लियो। आगी के समझ में तेरे? मेरे तो आ रही है, माफी भी मांग ली और इब के करूं, पैर पकड़ूं थारे? इसका तो समझ में आ रही है चंद्रपाल, तू आकड़ थूक दे। इबे भी कोनी माँ, नरमाई खींच दे ये। सीधी सी बात है। हाँ। कुछ या हर्ज मर्ज खाओगे, कुछ हर्ज मर्ज मैं खाऊंगा। बस। लेकिन या फालतू बोलेगी नहीं, तो अब की बार मैं चपेड़ा मार दूंगा। देख ले माई, या देख ले, वाह, आकड़ की आकड़। तेरी माँ भी मेरे गेली फिर का पर छो में बोला, फिर मैं चपेड़ा नहीं मारूंगा, उस बात ना हंस के टाल देगा। है ले। या कोई ऊंची बोले तेरे गेली। तू न्यू सोच लिए ब्याह की ल्या राखी सै। कोई बात कोनी, कह दी, ये ले। और बड़े स्याणे तो नू भी कहा करे, जिसा लुगाई को मार दिया, उसा भीत का मार दिया। लुगाई का तो बस आंख्यां के असर होया करे। आपां ने मिलजुल के रवांगे और लड़ां नहीं के। हाँ। वादा कर मेरे ते। वादा। ठीक सै, इब ये प्याज ले जाओ भाई भीतर नै। ठीक है बाबू। तेरी माँ तो आधे गलोड़े तो उठा लिया उसे। माँ। हाँ। बाबू, या बात हमने ठीक कही। जदे तो कहा करे, बड़े है नी, हमेशा बात सुथरी सिखाओगे। और देख, ये तो हम दोनों जने थे, तो मेरे ते यही बात कितने प्यार से समझा ली। मैं तो डांगर था, इब तलाक ले लेंदा और ना बेटा। अरे और के बड़े बूढ़े न्यू ही कह सैं के, बड़े बूढ़े का जब ताईं सिर पै हाथ रहेगा ना, वो बालकां का कदे बुरा कोनी होण दे। हाँ। ठीक है बाबू, बहुत बड़ी गलती हो गई। ठीक सै बेटा। और मन्ने आशीर्वाद दो तो। अरे तो मैंने कहा करे बाबू, घर में बड़े स्याणे हो ना, तो घर में बरकत भी होया करे। और हाँ। हाँ, बड़ा तो है सबकी में। हाँ भाई, थम भी इस चीज पर गौर करियो, घर में बड़े बूढ़े हो ना, तो उनका मान आदर करियो, ना कि उन्हें दुत्कारियो। अरे भाई, घर गृहस्थी जीवन के दो पहिए हैं, घर में रोळा भी होगा, खुशी भी होगी, तो इसका मतलब यो कोनी तलाक तक पहुंच जाओ। तलाक लोगे तो भाई घर उजड़ेगा, ना कि बसेगा। हाँ, और आजकल है नी, लुगाई आदमी नै मार दे, आदमी लुगाई नै मार दे, यो कोई समाधान यो गलत है भाई। हाँ, या चीज या गलत है। उस चीज का नी बोल बतला के ना समाधान लिकड़ सके है, ज्यूकर हमने काढ़या है। अर नी घर में बड़े होणे बहुत जरूरी हो, इनका आशीर्वाद हो। और भाई चैनल नै सब्सक्राइब करियो और वीडियो नै शेयर कर दियो। देख गर्मी की टाइम बना दिया, पसीने आओ सैं। इसी के साथ भाई राम राम। राम राम।